ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म तेंदूपत्ता सकेले के काम ल ए महीना के तीसरा हफ्ता ले करे जाही। राज्य म ए समय कोरोना मरीज मन के संख्या ह सरलग बाढ़त हे। बिलासपुर जिला प्रशासन डहार ले कोरोना जांच करे खातिर एक ठिन टीम बनाए गे हे। अउ देश के संगे संग राज्य म आज भगवान महावीर के जयंती ला श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म तेंदूपत्ता सकेले के काम ला ए महीना के तीसरा हफ्ता ले शुरू करे जाही। ए काम खातिर वन विभाग डहार ले तैयारी शुरू कर दे गे हे। खबर के मुताबिक, जम्मो जिला म फड़ मुंशी के चुनई करे के संगे संग अग्नि सुरक्षा अउ तेंदूपत्ता तोड़े के संबंध म एक ठन कार्यशाला राख के प्रशिक्षण घलो दे जाही। राज्य म ए समय कोरोना मरीज ह बाढ़त हे। काली प्रदेश म 1458 ठन सैंपल के जांच करे गिस, जेमा 47 झिन मनखे मन ला कोरोना पॉजिटिव पाए गिस। अभी 155 झन मरीज मन के इलाज ला प्रदेश के कई ठन अस्पताल मन म करे जात हे। ओती धमतरी जिला के नगरी म शासकीय प्री मैट्रिक अनुसूचित जनजाति कन्या छात्रावास म 19 झन पढ़इया लइका मन ह कोरोना बीमारी ले पीड़ित हे। ए जम्मो झन नोनी मन ला छात्रावास के परिसर म होम आइसोलेशन म राखे गे हे। एती बिलासपुर जिला प्रशासन डहार ले दूसर राज्य ले अवइया मनखे मन के कोरोना जांच करे खातिर एक ठिन टीम बनाए गे हे। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह किहीन हे कि नान घोटाला मामला के जांच ला ईडी ह पहिलीच ले करत हे अउ ए मामला के निष्पक्ष जांच करे खातिर एला दूसर राज्य म ट्रांसफर करना चाहत हे। फेर राज्य सरकार ह एमा मंजूरी नइ देत हे, जेखर ले जांच ह अब तक पूरा नइ हो पाए हे। डॉक्टर सिंह ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ऊपर आय ले जादा संपत्ति के मामला म उखर छवि ला नुकसान पहुंचाए के आरोप लगइन हे। दंतेवाड़ा जिला म आज एक झिन महिला माओवादी के संगे संग दू झिन माओवादी मन ह पुलिस के आगू म आत्मसमर्पण कर दिन। ए माओवादी ऊपर नक्सली गतिविधि म शामिल होए के आरोप हे। उहें, बीजापुर जिला म सुरक्षा बल के टीम डहार ले एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे गिस। ओती, नारायणपुर जिला के कुकड़ाझोर थाना क्षेत्र के ताडोनार रद्दा म सुरक्षा बल के टीम ह 5 किलो के बम बरामद करिन हे। ए बम ल बम निरोधक दस्ता के टीम डहार ले निष्क्रिय कर दे गिस। राज्य म स्कूल शिक्षा विभाग डहार ले लॉकडाउन के दौरान शुरू करे गे अंगना म शिक्षा कार्यक्रम ल एक ठी निजी संगठन ह स्कॉच अवार्ड ले सम्मानित करे गिस। ए इनाम मिले म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह स्कूल शिक्षा विभाग के संगे संग ये परियोजना ले जुड़े महिला शिक्षिका अउ दिगर मनखे मन ल बधाई दीन। नई दिल्ली ले आए राष्ट्रीय ग्रामीण आजीविका mission, bill and Melinda Gates foundation अउ जीडीआई के टीम ह आज रईपुर के सेरीखेड़ी म मल्टी यूटिलिटी सेंटर अउ समुदाय प्रबंधित प्रशिक्षण केंद्र के निरीक्षण करिन। संगे संग ए टीम ह प्रतिभागी मन ला गोठबात घलो करिन। ए दौरान बिहान ले जुड़े माईलोगिन के जिनगी म आए सामाजिक, आर्थिक अउ मानसिक बदलाव के संगे संग उखर जीवन स्तर म आए परिवर्तन के बारे म जानकारी घलो लीन। राज्य के मुख्य सचिव अमिताभ जैन के अगुवई म मंडी बोर्ड के एक ठन समीक्षा बैठका राखे गिस। ए दौरान प्रदेश म मंडी बोर्ड के भुइयां ला व्यावसायिक रूप ले विकास करे के फैसला ले गिस। उहें, मंडी बोर्ड के उपयोग नइ होवइया भुइयां के व्यावसायिक विकास करके किसान मॉल अउ किसान सेंटर बनाए खातिर कार्य योजना बनाए के निर्देश अधिकारी मन ला दे गिस। मुख्य सचिव ह किहिन कि राज्य के हरेक विकासखंड के गौठान मन के संगे संग शहर के गौठान मन म घलो गोबर पेंड बनाए के मशीन लगाए जाए। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। देश म आज भगवान महावीर के जयंती ला श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे। ए मौका म राज्य म घलो जैन समुदाय के मनखे मन डहार ले जगह-जगह कई ठिन कार्यक्रम करे जात हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह महावीर जयंती के मउका म लोगन मन ल शुभकामना दीन। उहें, राज्य के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो प्रदेश के जनता मन ल शुभकामना अउ बधई दीन। ए मउका म श्री बघेल ह किहीन कि भगवान महावीर ह समाज ल सत्य, अहिंसा, प्रेम अउ करुणा के संदेश दे रिहीन। ओमन अहिंसा ल जम्मो धर्म ले ऊपर बताए रिहीन। संगे संग भगवान महावीर ह जियो और जीने दो के सीख ल घलो दे रिहीन। केंद्र सरकार डहार ले एसो डिजिटल चयन प्रक्रिया के माध्यम ले 1,40,000 हज यात्री मन ल चुने गे हे। एमा 10,000 ले जादा 70 बछर के मनखे मन हे। उहें, 4,000 ले जादा माईलोगिन मन ल शामिल करे गे हे। केंद्रीय अल्पसंख्यक कार्य मंत्रालय ह बतइन कि हज यात्री मन ल स्वास्थ्य बीमा कराना जरूरी हे। मंत्रालय ह यहू बतइन कि स्टेट बैंक कैशलेस सुविधा के बारे म जानकारी दे खातिर टेलीफोन हेल्पलाइन सुविधा शुरू करे जाही। माईलोगिन अउ लइका मन ल कुपोषण ले बचाए खातिर प्रदेश म 20 मार्च ले 3 अप्रैल तक पोषण पखवाड़ा दिवस मनाए गिस। ए दौरान सुपोषण रथ, साइकिल, बाइक रैली, मैराथन, मिलेट्स जागरूकता कैंप, सुपोषण चौपाल अउ अम्मा के रसोई कार्यक्रम करे गिस। ए कार्यक्रम म माईलोगिन मन के संगे संग पंचायत के प्रतिनिधि, किसान अउ जवान लइका मन ह घलो शामिल होइन। रायगढ़ जिला म पाछू 24 घंटा के दौरान अलग-अलग सड़क दुर्घटना म एक झन आरक्षक समेत छह झन मनखे मन के मौत होय के समाचार मिले हे। मिले खबर के मुताबिक, जूट मिल थाना क्षेत्र म एक ठन ट्रक ह सड़क के बाजू म खड़े दू झिन जवान लइका मन ल अपन चपेट म ले लीन। ए हादसा म ए दूनों झन लइका के मौकच म परान छूट गे। ओती, पुसौर थाना क्षेत्र के चिखली गांव के तीर एक ठन चरचकिया गाड़ी के चपेट म आए ले एक झिन आरक्षक के मौत होगे। बताय जाथे कि आरक्षक ह ड्यूटी ले छूट के फटफटी म अपन घर जावत रिहिन। उहें, भगवानपुर के रहइया एक झिन सियान मनखे ल ट्रक ह टक्कर मार दिस। ए हादसा म सियान मनखे के मौत होगे। एती लैलूंगा थाना क्षेत्र म गोंदली ले भराए एक ठिन ट्रक ह पलट गे। ए हादसा म ट्रक चलइया मनखे के मौत होगे। उहें, दू झन मनखे मन ह घायल होगे। ओती, घरघोड़ा थाना क्षेत्र म फटफटी चलइया एक झिन जवान लइका के मौत होगे। बताय जाथे कि एखर एक फटफटी ह अंते-तंते होके गिर गे, जेखर ले लइका के परान छूट गे। केरल राज्य म रबर के खेती करे जाथे, वइसने छत्तीसगढ़ म घलो अब रबर के खेती करे जाही। ए संबंध म काली रईपुर म इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय अउ रबर अनुसंधान संस्थान कोट्टायाम के बीच एक ठन समझौता ऊपर हस्ताक्षर करे गिस। ए समझौता के तहत रबर अनुसंधान संस्थान कोट्टायाम बस्तर के 1 हेक्टेयर क्षेत्र म रबर के खेती ल प्रायोगिक रूप ले करे जाही। 7 बछर बर पौधा, खातू, दवई अउ मजदूरी म होवइया खर्चा ल इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय ल दे जाही। संगे संग कुछ-कुछ तकनीकी जानकारी किसान मन ल प्रशिक्षण के माध्यम ले घलो दे जाही। भिलाई नगर निगम के सभापति गिरवर बंटी साहू ह नगर निगम के नौ झन भाजपा पार्षद मन के बर्खास्तगी के मांग ल लेके निगम आयुक्त ल चिट्ठी लिखे हे। पत्र म ओमन लिखे हे कि पाछू 21 मार्च के राखे गे नगर निगम के बइठका म ए भाजपा पार्षद मन ह सदन के अवमानना करत अशोभनीय आचरण करे रिहीन। सभापति ह पार्षद मन के खिलाफ बर्खास्तगी के कार्यवाही करे के अनुशंसा करे रिहीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म तेंदूपत्ता सकेले के काम ल ए महीना के तीसरा हफ्ता ले करे जाही। राज्य म ए समय कोरोना मरीज मन के संख्या ह सरलग बाढ़त हे। बिलासपुर जिला प्रशासन डहार ले कोरोना जांच करे खातिर एक ठिन टीम बनाए गे हे। अउ देश के संगे संग राज्य म आज भगवान महावीर के जयंती ला श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जाथे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।